आप मन के चहेती मुस्कान अउ मैं आप मन ला एक बहुत ही अच्छा खबर दे बर आए हूँ। 20 तारीख के हमर एक नया वीडियो गाना आथे, जेकर नाम रुक, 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 रुक। ते वो बात तो बताए नहीं हस। का बात ला? 20 तारीख के आथे, मगर का आथे? अरे वही तो बताने वाला। नहीं, नहीं, ते मत बता, मैं बताता हूँ ना, मैं बताता हूँ। तुमन झगड़ा होते रहो, मैं बताता हूँ, ठीक है? अरे मैं तो बताए बर आया हूँ, ते काबर आगे? बता देना भाई, कैसे करते? ले, ते बता, चल। राम राम संगवारी हो, जय जोहार। 20 नवंबर के का आथे, अब एक साथ बोलो, ठीक है? अच्छा, ठीक। 20 तारीख को करण खान एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल में आप मन देखहू बिहनिया 8 बजे, जे गाना के नाम है मेला मा मया। हाँ संगवारी हो, बिहनिया 8 बजे करण खान एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल में आप मन ला देखे ला मिलही एक बहुत ही इंटरटेनिंग गाना, एक छत्तीसगढ़ी पारंपरिक गीत संगीत ला आप मन देखहू अउ देख के अपन आप के आप मन इंटरटेन करहू। ओमे मोर साथ में मुस्कान जी हवय, मोर साथ में श्रेया जी हवय, त जरूर देखहू करण खान एंटरटेनमेंट चैनल मा मेला मा मया, अवैया 20 नवंबर बिहनिया 8 बजे। सुन तो, का हो गया? मेन बात तो बोलतेच नहीं है। संगवारी हो, जेन जेन मन सब्सक्राइब करे हो चैनल ला, वो मन तो बिल्कुल देखो, जे मन सब्सक्राइब नहीं करे हो, तेन मन करहू, ठीक है? हाँ। साथे साथ घंटी के बटन ला जरूर दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही ये चैनल में आने वाला हर वीडियो। त संगवारी हो, जय जोहार और जय छत्तीसगढ़।